श्रीगणेशाय नमः। तं प्रणम्य महादैत्यो लोभ परशुम् उत्तमम्। कृताञ्जलिः प्रतुष्टाव भयभीत समन्ततः। नमस्ते शस्त्रराजाय शस्त्राणां ब्रह्मरूपिणे। नानाशस्त्राणि शस्त्रेश त्वदाधाराणि ते नमः। प्रलयानलसङ्काशं स्वरूपं धरते नमः। अनन्तवीर्ययुक्ताय भास्करामिततेजसे। दृश्यादृश्यमयायैव सर्वदर्पहराय ते। धर्मसंस्थापनार्थाय नानारूपधराय च। साक्षात् गजाननस्यैव यद्वीर्यं नियतात्मकं। तदेव त्वं महाशस्त्रं किं ते स्तौमि नमो नमः। शरणागतपालाय सदा स्वानन्दसंस्थितः। रक्ष मां भयभीतं भो परशो ते नमो नमः। नमस्ते गजवक्त्राय नानासिद्धिप्रदायिने। बुद्धिचालकवेषाय ब्रह्मणे वै नमो नमः। हेरम्बाय सदा स्वानन्दवासिने महात्मने। परात्परतरायैव विघ्नेशाय नमो नमः। सुरासुरप्रियकर सुरासुरमयायते। लोभयुक्तान् विधर्मस्थान् नाशनाय नमो नमः। देवानां पालकायैव दैत्यानां रक्षकाय ते। सर्वेषां दर्पहन्त्रे वै गणेशाय नमो नमः। लम्बोदराय देवेश दैतेश मूषकध्वज। अनादये च सर्वेषामादिरूपाय ते नमः। आदिमध्यान्तहीनाय आदिमध्यान्तस्वरूपिणे। ब्रह्मेशाय महेशानां पालकाय नमो नमः। ब्रह्मभ्यो ब्रह्मदात्रे च सदा शान्तिधराय ते। शान्तिरूपाय नमो योगाय वै नमः। एकदन्ताय सर्वेश वक्रतुण्डाय ते नमः। महोदराय पूर्णाय पूर्णानन्दाय ते नमः। सर्वेषां मूलबीजाय मात्रे पित्रे नमो नमः। ज्येष्ठराजाय ज्येष्ठानां पालकाय नमो नमः। बीजरूपं गणाधीश जगतां ब्रह्मणां गजम्। चिह्नेन लभ्यसे तेन गजानन नमोऽस्तु ते। बोधहीनाय रूपाय सदा सांख्यमय
प्रत्यक्षं रूपधारिणे यं स्तोतुं न समर्थाश्च वेदायोगि शिवादयः तं किं स्तौमि गणाधीश नमस्ते वरदो भव त्वद्दर्शनजमाहात्म्यात् संस्तुतोऽसि महाप्रभो तेन मे भयदो भूत्वा रक्षदासं विशेषतः एवं स्तुत्वा महालोभ प्रणनाम गजाननम् तमुवाच दया सिन्धुर्भक्तं भक्तप्रपालकः त्वया कृतमिदं स्तोत्रं सर्वसिद्धिकरं भवेत् पठतः शृण्वतश्चैव लोभस्तं नैव पीडयेत् पुत्रबाहुत्रादिसंयुक्तो भुक्त्वा भोगान् मनेप्सितान् अन्ते स्वानन्दलोके सब्रह्मभूतो भविष्यति यस्तोति मामनेनैव स मे मान्यो न संशयः सदा सुरस्वभावेन हीन सोऽपि भविष्यति त्वां हन्तो क्रोधसंयक्त आगतोऽहं न संशयः शरणागतमेवं तु दानवोत्तम